जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग, राधे राधे, श्री शिवाय नमस्तुभ्यम। तो चलो फिर शुरू करथन आज के ब्लॉग ला। आज मैं आप मन ला तीजा पोरा के जो शॉपिंग करे रहे ना, वो सब चीज़ ला दिखाने वाला हूँ। तो लास्ट तक जरूर बने रहू ब्लॉग में। अगर पसंद आही तो लाइक कमेंट करे बिना मत जाहू, और चैनल में नवा है तो सब्सक्राइब जरूर से कर दू संगवारी हो। तो चलो फिर चलथन अंदर। अभी जस्ट नहा के आए हूँ मैं, है ना, पूजा पाठ कर लेता हूँ, नाश्ता वगैरह बना लेता हूँ, ओकर बाद फिर दिखाहूँ आप मन ला साड़ी और जो भी फैंसी सामान वगैरह खरीद के लाए हन ना। चलो फिर अंदर चलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज मैं बोल रही हूँ कि वो दिन हमन तीजा पोरा के लिए शॉपिंग करे ल गे हन करके, तो आज सब कुछ ला दिखाने वाला हूँ आप मन ला। काम से फ्री हो गए हूँ, खाना वाना भी बन गए, नाश्ता वास्ता भी सब झन ला करा डाले हूँ। और टाइम होथे अभी वही 11, 11:15 होवत हे। तो संगवारी हो, चलो फिर शुरू करथन आज के शॉपिंग के वीडियो ला। और ये कोई शो ऑफ वीडियो नो है संगवारी हो। और बहुत झन संगवारी मन के ये कमेंट रहिस हे कि साड़ी ला तो मइके में जाके खरीदथे ना, चूड़ी बिंदी फीता ये सब चीज ला मइके में जाके खरीदना चाहिए, तुमन अपन ससुराल में खरीदत हो वैसे ही के। तो संगवारी मन ला बता देना चाहत हूँ कि मोला पैसा मिल चुके रहिस हे साड़ी वगैरह खरीदे के लिए, तो मैं यहीं से साड़ी खरीद के जाता हूँ। कभी कभी वहाँ भी खरीद लेता हूँ, लेकिन अधिकतर मैं यहाँ से ही खरीदता हूँ, काबर कि ये सिटी हरे, यहाँ पे अच्छा अच्छा वैरायटी डिज़ाइन वगैरह सब मिल जाथे। तो मोला यहीं सही लगथे रेट वाइज भी। तो अब जब साड़ी यहाँ खरीदे हूँ तो चूड़ी बिंदी भी तो यहीं खरीदना बनथे ना, ओकर अलग से मोला देथे, सब बेटी मन ला देथे, एला तो बताए के जरूरत भी नहीं है। तीजा पोरा आथे त साड़ी वाड़ी के लिए, चूड़ी वगैरह के लिए मइके के तरफ से रहिथे, लेकिन मोर ससुराल के तरफ से भी रहिथे, मायके के तरफ से भी रहिथे, ये बात ला तो आप मन जानते हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला शुरू करथन। ठीक, तो ये जो कलेक्शन है ना, ये वो कलेक्शन हरे जो अभी तीजा पोरा में आप मन खरीद सकत हो। अउ कैसन टाइप के ब्लाउज बनवाना है ये भी मैं बताहूँ। दो तीन ठो ब्लाउज बने हुए हैं और फैंसी सामान जो भी खरीदेन ओला दिखाहूँ। तो चलो शुरू करथन। तो ये देखो संगवारी हो, ये हरे ऑर्गेन्जा साड़ी आजकल बहुत चलत ना, ट्रेंड में है। तो वो ओखरे हमन अलग से पीस खरीदे रहेन, एक बार राजनांदगांव गे रहेन तो तीन पीस खरीदे रहेन, लाल, पीला और गुलाबी। तो ऐसन टाइप के ब्लाउज मम्मी बनवाए हे, कलेज बनवाइस हे, बहुत ही खूबसूरत ब्लाउज है। ऐसे तो हमर मन के ब्लाउज नहीं बन पाए संगवारी हो, लेकिन जब यूट्यूब में वीडियो वगैरह डालना रहिथे ना, तो अचानक तड़फड़ हमला कोई भी ब्लाउज के पीस देना रहिथे, तो ऐसने बन जाथे। तो ये वाले ब्लाउज पीस के बहुत ज़्यादा खूबसूरत अच्छा लगथे ये वाले स्लीव हा। एला गोपी स्लीव भी बोलथे, पफ स्लीव भी बोलथे और फुग्गा आस्तीन भी बोलथे। आप मन जैसे भी जो भी बोलना है बोल सकत हो, लेकिन ये ऐसन टाइप के आप मन भी एक बार जरूर से ट्राई करो, बहुत खूबसूरत दिखथे। पीला साड़ी में या फिर लाल साड़ी में या फिर गोल्डन कलर के साड़ी में ये ब्लाउज भी बहुत खूबसूरत लगही। पीछे और सामने ह सिंपल है और ये फोर टक्स के ब्लाउज हरे। फोर टक्स, वन टक्स, ये सब मन बहुत अच्छा फिटिंग लगथे हमन ला। आजकल हमन यही ज़्यादा पहनत हन, पहले कटोरी ब्लाउज ज़्यादा पहनत हन। अब दिखात हूँ नेक्स्ट ब्लाउज, एला भी आप मन देख चुके हो, लेकिन फिर भी एक बार दिखा देत हूँ। अगर ऐसे कुछ साड़ी रहिथे ना, कई बार जेकर ब्लाउज बनवाए के मन नहीं हो या फिर ब्लाउज अच्छा नहीं दे रहा है, तो ऐसन टाइप के ऑर्गेन्जा कपड़ा में, ऑर्गेन्जा कपड़ा खरीद के आप मन ब्लाउज बनवा सकत हो। तो ये देखो संगवारी हो, कॉलर वाले ब्लाउज हरे। अब ये वाले स्लीव तो आजकल बहुत ज़्यादा ट्रेंड में है। थोड़ा से दो तीन चुन्नट है यहाँ पे, और ये इधर नीचे सिंपल है और यहाँ तक है स्लीव हा। तो बहुत खूबसूरत लगथे पहने के बाद। पीछे एकर ये वाले डिज़ाइन बने है, देखो बहुत अच्छा लगथे ये वाले ब्लाउज। ये कटोरी ब्लाउज हरे, कटोरी ब्लाउज विथ कॉलर और ये जो स्लीव बने है वो। तो आप मन भी ये बार के तीजा में ये दोनों डिज़ाइन ला बनवा के देखो। अब दिखाने वाला हूँ एक और ब्लाउज, जेला मैं अभी रिसेंटली पहने रहे हूँ कमरछठ के दिन। मोर मुँह से ना अधिकतर खमरछठ निकलथे, लेकिन वो लिखाए रहिथे कमरछठ। पता नहीं मोला ना शुरू से वैसी आदत हो गई खमरछठ बोले के, तेखर वजह से मैं खमरछठ ही बोल देता हूँ। तो ये हरे देखो नेक्स्ट ब्लाउज, ये भी पीस हरे, ब्लाउज पीस। तो बहुत ही अच्छा पीस हरे ये भी। और ये वाले ब्लाउज भी ना, मतलब जो का बोलना चाहिए, ग्रे कलर के साड़ी है या फिर ऐसी टाइप के, एक का कलर, प्याजी कलर है, हाँ। तो प्याजी कलर के साड़ी है, ए मन में बहुत ही अच्छा लगथे। डार्क साड़ी मन में ऐसन टाइप के लाइट ब्लाउज बहुत ही अच्छा लगथे, तेकर सेती मैं बनवाए हूँ। और ये देखो डिज़ाइन बहुत खूबसूरत एकर डिज़ाइन है। यहाँ पे लेस लगे पूरा राउंड में और यहाँ पे बो बना के छोटे छोटे व्हाइट कलर के मोती लगा है, तेकर से बहुत खूबसूरत दिखथे हाथ ह। ये देखो, पहने बहुत अच्छा लगथे। और बैक भी बहुत अच्छा है। लेकिन एकर पैटर्न है कटोरी ब्लाउज। चलो अब नेक्स्ट दिखाता हूँ। तो ये मन वो साड़ी हरे जो मोला अभी रिसेंटली राखी में मिले रहिसे, और अभी पूजा में गे रहे ना, का बोलथे, सावन के महीना में अपन माँ घर गे रहे हूँ मैं ह, तो वहाँ रुद्राभिषेक रहिसे, तो वहाँ से मोला मिले रहिसे। और अभी कमरछठ के लिए भी हमन खरीदे रहे, तो ओला दिखाने वाला हूँ। तो ये देखो संगवारी हो, ये हरे सुपर नेट, सुपर कॉटन, जो भी बोलना चाहो बोल सकत हो। तो ये साड़ी भी बहुत खूबसूरत है। एला मम्मी ल मिले रहिसे मोर मायके में, हालांकि वो नहीं गे रहिसे, लेकिन मिले रहिसे, मोर पास से भेजवाए रहिसे, काबर कि मम्मी भी भेजवाए रहिसे ना भेंट करे बर, तेकर सेती दोनों तरफ से जरूरी है, है ना। तो देखो साड़ी बहुत ही खूबसूरत है, एकर कलर भी, और पूरा ऐसी वर्क है। एक बार खोल के दिखा देते हैं, एकर पिको फाल कुछ नहीं होए, ब्लाउज वगैरह भी कुछ नहीं बने है। तो ये देखो संगवारी हो, बहुत ही अच्छा एकर जो प्रिंट है वो लेस हरे एक्चुअल में हा, और ये लेस ला ना पूरा डिज़ाइन करे गे है, साड़ी भर है पूरा ऐसी। तो अच्छा लगिस साड़ी हा, कलर भी बहुत अच्छा है। अभी पहने नहीं है एको बार, और एला तो मैं पहन चुके हूँ रक्षाबंधन के दिन, लेकिन फिर भी एक बार दिखा देता हूँ। ये साड़ी भी बहुत अच्छा है, एला मोला मिले रहिसे, अभी रुद्राभिषेक में गे रहे हूँ मम्मी यहाँ। तो ये साड़ी प्लेन है और ऐसी वर्क है पूरा कसीदा, और बॉर्डर में थोड़ा से ये वाले कंगूरा बने हुए हैं, जेकर से ये साड़ी भी बहुत ही खूबसूरत दिखथे। और कलर ये वाले मोर पास नहीं रहिस, तेकर सेती मैं एक कलर ला रखे, दो कलर रहिस, एक तो ग्रीन और एक ए वाले, तो यही कलर ला रख ले मैं हा। देखो संगवारी हो, बताहू कमेंट में कौन सा साड़ी अच्छा लगत हे। अउ एक ये साड़ी हरे, जेला तो आप मन पहने देख चुके हो, लेकिन फिर भी एक बार दिखा देत हूँ। कमरछठ में अभी रिसेंटली मैं पहने रहे हूँ, तो ये हरे ऑर्गेंजा साड़ी, बहुत खूबसूरत साड़ी है ये हा। और आजकल ऑर्गेंजा ट्रेंड में भी है। और ये है ना, वैसन कड़क वाले ऑर्गेंजा नो है, ये सॉफ्ट वाले ऑर्गेंजा हरे, जेला पहने से फूले फूले भी नहीं लगे शरीर हा, एकदम कंफर्टेबल लगथे। तो आप मन भी ऐसन टाइप के अगर अभी तीज में खरीदना चाहत हो या फिर खरीद चुके हो ऑर्गेंजा, तो अउ नहीं खरीदन करके मत सोचू, काबर मैं खुद वैसने सोच में पड़े रहूँ कि भाई ये ना छोड़ना, ऑर्गेंजा नहीं खरीदो, फूले फूले दिखथे करके। लेकिन जब एक बार पहने हो ना, तो बार बार वही वही खरीदे के मन करिसे। तो मम्मी अउ मोर सेम टू सेम है, दोनों झन के साड़ी है, ओखर ऑरेंज है, मोर है ये का बोलना चाहिए, कोको कलर के एखर ब्लाउज है और साड़ी है, देखो ऐसन कलर है। तो अब चलो दिखाता हूँ फैंसी सामान जो भी खरीदे हूँ मैं। तो मोला ऐसन टाइप के दर्पण के बहुत ज़्यादा जरूरत रहिस हे, काबर कि बाहर जाना है, एक बार दर्पण देख लेता हूँ कैसे दिखत हूँ। तो बहुत ही अच्छा क्लीन दिखथे ये वाले मिरर में। बहुत ज़्यादा जरूरी रहिस मोला ऐसन टाइप के दर्पण खरीदना, तेकर सेती एला खरीदे हूँ अभी। याद आगे, फैंसी दुकान जाबे तो याद नहीं रहे का लऊँ का नहीं लऊँ करके। जेला नहीं लेना चाहबे ओला ले डरबे, जेला लेना चाहबे वो भूल जाथे, दिमाग से निकल जाथे। और ये चूड़ी खरीदे हूँ मरून कलर के, कत्था कलर के, ये वेलवेट वाले हरे चूड़ी ह। आजकल तो यही चलत वेलवेट, कोई भी कंगन के साथ, गोल्डन कंगन के साथ ये वेलवेट चूड़ी पहन ले, बस अच्छा दिख जाथे ओतके में। और ये ब्लू कलर के, ये मन सब तीज के लिए हरे अभी। और एक और खरीदे हूँ पिंक रानी कलर के, ठीक। ये देखो, ये देखो, दिखात हूँ आप मन ला। बहुत ही प्यारा, बहुत खूबसूरत कंगन है, चार पीस के है, लेकिन डिज़ाइन एकर बहुत अच्छा है। ऐसे उभार वाले कंगन पहनबे ना तो बहुत अच्छा लगथे मोला तो पर्सनली। इधर से भी डिज़ाइन दिखथे, ये दे, और इधर से भी डिज़ाइन दिखथे, देखो संगवारी हो, ठीक है। और ज़्यादा कुछ नहीं खरीदे हूँ, काबर कि ऑलरेडी मोर पास बहुत सारा सामान है, आप मन तो जानते हो। अभी अउ बीच में घूमे ल गे रहेन तो खरीदे। ये देखो, ये कान के बहुत ही प्यारा झुमकी, एकदम मस्त है एकर। कत्था कलर भी, कत्था नहीं, मरून कलर के है, लाल कत्था दोनों मिक्स वाले रथे ना, वैसन टाइप के है, मरून कलर के। और हल्का भी है, ज़्यादा हैवी नहीं पहन सको। और हाँ संगवारी हो, ये वाले कान के भी बहुत सुंदर है और एकदम लाइट वेट है। हाँ, एला कभी भी कहीं भी सूट वूट के साथ, साड़ी के साथ भी पहन सकत हो। बहुत अच्छा है ये वाले हा। तेकर सेती एला पहिने हंव, दिखे में ऐसे लगथे ना कि अरे बाप रे, कितना बड़े बड़े है, इतना भारी है, कान वान तो पूरा ये हो जाही ऐसे करके, लेकिन ऐसे कुछ नहीं है। और ये लिपस्टिक खरीदे हंव, एक तो रेड कलर है और एक कत्था कलर के है, मरून कलर के। और ये वाले रबड़ खरीदे हंव रिया बेबी के चोटी बनाए के लिए। और ये वाले बिंदी छोटे से, छोटे छोटे वाले। और ये साड़ी पिन, देखो, सिंपल सिंपल साड़ी पिन खरीदथंव संगवारी हो, काबर कि ना वर्क वाले खरीदहूँ ना, मोती वोती वाले, तहन वो निकल जाथे, फिर कोई काम नहीं आवे, एक के बार में खतम हो जाथे। और ये छोटे से छोटू वाला क्लेचर, एक और साड़ी पिन है, ये देखो। अब हमन अभी रिसेंटली बागेश्वर धाम गे रहेन, तो मम्मी अउ मैं दोनों झन कंगन भी खरीदे रहेंव, ओला दिखात हंव आप मन ला। ये देखो, बहुत ही प्यारा कंगन है। एक एक ठोक बस कांच के चूड़ी डालबे ना, फिर भी बहुत अच्छा लगही, एक एक दो दो ठोक आजू बाजू में। अब या फिर कंगन बस पहन के लास्ट में एक एक ठोक कांच के चूड़ी डाल के भी पहन सकत हो। ये प्लास्टिक के हरे, तो अच्छा लगिस हे, कलर वाइज भी अच्छा लगिस, तो दोनों झन खरीद लेन हमन। चलो निशानी होही, निशानी रही बागेश्वर धाम आन तो लेहन करके। अउ दिखात हंव संगवारी हो, एक ठोक अउ कान के खरीदे हन। एला हमन खरीदे हन भेड़ाघाट में, काबर कि हमन नंदी लाए बर गे रहेन अभी फिर दोबारा। मूर्ति ह आगे हे, आप मन ला दिखाए नहीं हंव शायद, मूर्ति शिव जी के, हनुमान जी के आगे हे। तो रिसेंटली हमन अभी अउ गे रहेन, तो ये वाले कान के ल खरीदे रहेन भेड़ाघाट में। देखो, कमेंट में बताहू कैसे लगत हे। ये भी बहुत लाइट वेट हे, पहने में ना कुछ ऐसे लगही, देखो। और ये वाले मंगलसूत्र माला जो भी बोलना है बोल सकत हो, काबर कि काला मोती है, माला ही बोल सकत हो। ये वाले सूट साड़ी मन में अच्छा लगथे, फैंसी वाले, तो ये वाले ल खरीदे रहेंव। बताना कमेंट में कैसे लगत हे। ये देखो, पहन के दिखात हंव, ये देखो, जल्दी से खराब भी नहीं होय, क्वालिटी भी अच्छा रहिथे एकर। बहुत दिन से मैं शॉपिंग कर करके आत रहेंव, लेकिन आप मन ला दिखात नहीं रहेंव, तो सब सामान मन एक जगह रखा गे रहिस हे, तो सोचे हंव आज कि संगवारी मन ला आज दिखाई देथंव फुर्सत से। तो यहाँ मैं अभी रिसेंटली रायपुर गे रहेंव। अब रिसेंटली तो नहीं बोलना चाहिए, लगभग एक महीना हो गए। तो ये वाले कंगन ला, एडी के हरे हा, एला खरीदे रहेंव। तो देखो, एकर डिजाइन भी बहुत खूबसूरत, मोला बहुत शौक रहिस कि एक न एक ठो तो एडी कंगन रखूँ अपन पास करके, काबर कि ये है ना, बीच में ऐसी वेलवेट चूड़ी के साथ डाल के पहनबे ना तो बहुत खूबसूरत दिखथे। और या फिर एक एक ठो भी पहन सकत हो, सूट वूट पहने हो तो, ये दे, है ना, अच्छा दिखा। तो ये तो हो गए फैंसी सामान, मोर हो गया अतका। अब मम्मी के ला दिखात हंव आप मन ला। बिल भी रखा है यहाँ दे, अतका सारा बिल बने। अउ पति देव ह सामने में खड़े हे। तो मम्मी अपन लिए वो सिंपल खरीदे रहिस हे, अइसन वाले रेशमी चूड़ी कत्था कलर के। ये वाले चूड़ी भी बहुत अच्छा लगथे, घर में, बाहर में, जहाँ भी जाओ पहन सकत हो, सदाबहार, है ना। ये देखो, गोल्डन कंगन में सेट करबे, बहुत खूबसूरत दिखथे ये वाले चूड़ी भी। अउ ये देखो, कंगन खरीदे हन, ये कंगन भी बहुत खूबसूरत है। मोर पति देव ह देख के कहत होही, तुम्हर मन के त रात दिन शॉपिंग की के। कैसे जी? हैं? ये बेचारा का करथे, हमला छोड़ देथे दुकान में, तुमन लेवत रहो, जब लेवा जाही ना तो मोला फोन लगा के बुलाहू, ऐसे ही कंझा देथे वो। वैसे भी ज़्यादा छांटन नहीं हमन ह, बहुत जल्दी जल्दी शॉपिंग करथन। फिर भी ये देखो, डिजाइन बहुत ही खूबसूरत है संगवारी हो एकर भी। अउ गोल्डन एकर सेती खरीदेन, काबर कि ये हर साड़ी के साथ, हर चूड़ी के साथ मैच हो जाथे, तेकर सेती गोल्डन बेस्ट रहिथे। सिल्वर गोल्डन दोनों ही बेस्ट रहिथे। ब्लॉग यहीं पर एंड करथन। तो ठीक है संगवारी हो, मिलथन मैं नेक्स्ट ब्लॉग में। अउ बहुत सारा साड़ी अउ चूड़ी बिंदी मन ह एती वेती रखा है, तो ओला मैं कलेक्ट नहीं कर पाए हूँ, काबर कि जल्दी जल्दी आप मन ला दिखाना रहिसे। वैसे भी ज़्यादा लंबा करहूँ वीडियो तो आप मन बोर हो जाहू। तो ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर। ये वाले वीडियो पसंद आए होही तो लाइक कमेंट जरूर करके जाहू, और चैनल में नवा आए हो तो सब्सक्राइब जरूर कर देहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, श्री शिवाय नमस्तुभ्यम।